असां दे दिमागै च जेह्ड़ा किश आंदा ऐ, ओह्दे बारे च सोचना बंद करना ऐ ते ध्यान देना ऐ असां दे विचारां उप्पर। असां गी असां दी सोच दे बारे च सोचना ऐ ईमानदारी कन्नै। जे तुस भैड़े मूड च ओ, तां इस सोचा उप्पर सोचगे कि शायद तुं'दे गी तुं'दे भैड़े मूड दी जड़ें दा पता लग्गी जाए। जे तुं'दा सुभाव भैड़ा ऐ, तां कोने च बौही के पछताने दी बजाए इस सोच दे बारे च सोचगे, तां जड़ तक जल्दी पुज्जी पांगे। तुं'दी परेशानियां ते प्राथमिक तौर उप्पर तुं'दी सोच दे बारे च दूआ कोई किश निं करी सकदा। ईश्वर तुं'दी सोच दे बारे च निं सोचने आह्ला। पर जे तुस आखगे, "शतान", जे तुस नकारात्मक ओ, ते ओह् मतियां चीजां तुं'दे मनै च पाई देंगा। कंप्यूटर साइंस च गलांदे हन, गार्बेज, इन्ना गार्बेज आउट। वैसे ही जे तुस अपना जीवन कूड़े कन्नै भरी दित्ता, तां तुं'दा जीवन बिल्कुल खुश निं होग, बल्कि ओह् दयनीय होग। जे ईश्वर असां गी दस्सना ऐ कि केह् करना ऐ, पर ओह् असां दे लेई स्हेई निं करी सकदा, ना ही ओह् असां लेई करगा। असां गी ताकत देंगा कन्नै याद करांगा, ओह् असां गी पवित्र आत्मा देंगा दोशां गी दस्सने आस्तै। ओह् सखान दे लेई शिक्षक देई सकदा ऐ। ओह् इक निक्की जेही चीज करन दी जिम्मेदारी पूरी तरह कन्नै तुं'दी ऐ, उसी करने दी। इक चीज च ध्यान रक्खना कि ईश्वर ऐसी कोई चीज करन लेई निं गलांदा जिसी करने दी पात्रता ओह् असां गी नेईं दिंदा, जां इ'यां गलाओ कि ईश्वर ने गलाया, ओह् में नेईं करी सकदी। एह् जेहा गलाना मूर्खता ऐ, कि'यां कि ईश्वर तुं'दे गी उसी करने दे लेई गलांगा ही नेईं जे तुसां च उसी करने दी क्षमता ना होए। इस करी कि में कदों दस्सेआ कि ईश्वर मेरे च प्यार दित्ते बगैर प्यार च पान दे लेई नेईं गलांगा। इस करी कि रोमियो 5 च गलाया ऐ, पवित्र आत्मा दे जरिए ईश्वर दा प्रेम असां दे मनै च पाया गेआ ऐ, ते मेरे च प्यार ऐ, ते बस मिगी त्यारी करनी ऐ, उसी बाह्र कड्ढना ऐ, ते इसी में पवित्र आत्मा दी मदद दे कन्नै शिक्षा गी स्वीकारने कन्नै करी सकदी आं। इक प्रतिक्रिया ऐ, ईश्वर मिगी नेईं गलांग धैर्यवान ते सैह्नशील होन लेई, जिल्ले तक उसी नभान दी मेरे लेई ताकत नेईं होंगी। एह् बढ़ोतरी जरूरी ऐ, एहो जेहा मेरा भरोसा ऐ। कि'यां कि अस अपने गी गलाई के धोखा दिंदे आं कि में एह् नेईं करी सकदी, में ओह् नेईं करी सकदी। इस करी के तुस मेरी गल्ल साफ तरीके कन्नै कन्ना खोह्ल्ली के सुनी लो। जेह्ड़ा किश ईश्वर तुं'दे गी करन लेई गलांदे हन, साफ तौर ते तुस ओह् समझी लो, ओह् तुस करी सकदे ओ। एह् सोचना असां गी चंगा लगदा ऐ कि में ओह् नेईं करी सकदी, में एह् नेईं करी सकदी, पर किश साल पैह्ले ईश्वर ने मेरियां अक्खां गी सच्ची खोह्ल्ली दित्ता, जि'यां उ'न्नै गलाया कि आहो, तूं करी सकदी ऐ। जे तूं एह् नेईं करी सकदी, तां तेकी ओह् करन दे लेई में नेईं गलांगा। मेरी ब्हानेबाजी गी बंद करन लेई मिगी उसदी मदद होई गेई। ते समझन लगी, जेह्ड़ा किश ईश्वर करन आस्तै गलांदा ऐ, ओह् मिगी उसी करने दे लेई पात्रता दिंदा ऐ। ते तुस चाहो ते सिक्खी सकदे ओ स्हेई सोचने दे बारे च। तुं'दे गी कम्में गी पक्का करना होग, तुं'दे गी अभ्यास करना होग, किश चीजां तुं'दे गी याद करनियां पौंग। पर मेरे गलाने दा मतलब एह् नेईं ऐ कि कोने च बौही के याद करना शुरू करा। तुस जिन्ने दैहिक होंदे ओ, उसी तुस खोई जंदे ओ। ईमानदारी कन्नै में तुं'दे गी दस्सी सकनी आं कि में इक जगह बौही के वचन याद करने आह्लेआं तो नेईं आं, पर मेरे गी मते जे याद हन। इक दिन इक बंदा मेरे कोल आई के गलान लगा, "जेह्ड़ा किश तुस टीवी उप्पर बोलदे ओ जां वचन सुनांदे ओ, क्या तुं'दे कोल टैलीप्रिंटर जेहा किश ऐ?" ओह् किश खास विश्वासी जेहा नेईं हा, ओह् खाल्ली जिज्ञासु व्यक्ति हा। उ'न्नै पुच्छेआ, "तुं'दे कोल टैलीप्रिंटर जेहा किश निं ऐ? ते उ'न्नै सारा किश किस तरह दुर्हांदी ओ?" में गलाया, "इ'यां ते वचनां दा अध्ययन में 30 सालां तो करा दी आं। तुं'दे चों किश लोकी जानदे होङन, में ईमानदारी कन्नै गलानी आं कि शतान तुं'दे गी यकीन दुआंगा कि तुस किश नेईं जानदे, पर सच्च दिक्खेआ जाए ते तुस बहुत किश जानदे ओ, कि'यां कि ओह् तुं'दे अंदर ऐ। ते जिसलै कदें तुस ईश्वर दा वचन सुनदे ओ, जे तुस प्रमाणिक ओ, तुस दिल खोह्ल्ली के सुनदे ओ, तुस किश ग्रैह्ण करदे ओ, ते लोड़ होने पर तुस पवित्र आत्मा गी याद करने उप्पर तुं'दी लोड़ पूरी होंग। इस करी के कल्ले दियां सारियां गल्लां गी में दुर्हाना निं चांह्दी, पर शिक्षा देने दे सत्र च मिगी साफ करना चाहिदा कि में एह् सब कि'यां करा दी आं। में किश बक्खरे तरीके कन्नै सोचे करे दी आं, जि'यां कि ईश्वर ने मिगी सखाया कि उद्देश्य दे बारे च सोचना ऐ, ते में विश्वास करदी आं सच्च च इसदे जरिए जीवन च किश सार्थक हासल होएआ, जीवन च बदलाव आया सकारात्मक रीति कन्नै। कल असां चर्चा कीती ही किश असां गी लोड़ ऐ किश प्राथमिकता दे बारे च। में ईश्वर दी नजरां च स्हेई आं। ईश्वर मेरे कन्नै गुस्सा नेईं, प्यार करदे हन, ओह् मिगी स्वीकार करदे हन। ते फिरी असां चर्चा कीती कि असां गी सोचना चाहिदा ऐ कि अस डर दे अग्गें नेईं झुकगे। जे असां अपनी मनोदशा गी वक्त दे अग्गें रक्खेआ ते केह् होंग? कलसियो 3:2 दे मताबक अपना ध्यान होना चाहिदा ऐ सुर्गियां चीजां उप्पर। इस करियै असां ने हर वेले मनोदशा गी वक्त दे अग्गें रक्खेआ ऐ, ते तां जिसलै हालात सामने औंदे हन, तुस पैह्ले तो ही तय कीता ऐ कि तुसां गी केह् करना ऐ, तां तुसां गी रुकी के तुंदियां भावनावां दे जोर दे सामने फैसला करना ऐ, मतलब विचारां दे उप्पर विचार विमर्श करना ऐ। जिसलै में विचारां दा सत्र गलांदी आं, जित्थै वाकई तुस कुर्सी च बौंह्दे ओ जां फिरी कम्मै उप्पर जांदे वेले जां न्हांदे वेले, तुस जानदे ओ, एह् जिहियां किश चीजां होंदियां न जिस पर असेंगी रोजाना सोचने दी लोड़ ऐ, जिसी ना खाली तुं'दे मनै दा नवीनीकरण होंग, पर उस च ताजगी बी होंग। में ईश्वर दे सामने स्हेई आं। दिन भर एहो जेहा सोचने च केह् भैड़ा ऐ? मेरा मतलब ऐ, में चंगी नेईं आं, मेरियां ढेर सारियां परेशानियां न, में किश चंगा नेईं करी सकदी आं। एह् सब तो चंगा ऐ, इन्ना फालतू दे विचारां तो अस परेशान निं होंदे। नकारात्मक विचार इन्नी असानी कन्नै किस तरह अस सोची सकदे आं? इस बारी असेंगी एह् सोचने दी लोड़ निं होंदी कि है कि नेईं। ओह् खाल्ले औंदे रैंह्दे हन। हैरानीजनक होंग कि किन्नी बारी तुस डर पर जीत हासल करी सकदे ओ। जे रोजाना तुस 20 बारी एह् सोचगे कि डर दे सामने में गोडे निं टेकगा, हर वेले डर औंदा ही रैंह्दा ऐ, मिगी पता ऐ जे मिगी भयभीत होना बी पेआ, तां बी में ओही करगी जेह्ड़ा ईश्वर ने मिगी करन दे लेई गलाया ऐ। तां तीजी गल्ल एह् कि जेह्ड़ी तुसां कन्नै में गलाने आह्ली आं, चौथी गल्ल आह्ले पासै अस इक मिंट उप्पर आंदे आं, जेह्ड़ा अस पांदे आं फिलिप्पियो 4:13 च, ते अस दिखदे आं, ते तुस शायद इस तो बाकफ होंग कि मसीह जेह्ड़ा किश सामर्थ दिंदा ऐ, उस च में सारा किश करी सकदा आं। याद रक्खने आह्ला शक्तिशाली विचार एह् ऐ कि जीवन च हर लोड़ दी चीज करन दे लेई में काबल हां। जीवन च लोड़ दी हर चीज में करी सकदा हां। मेरे कन्नै तुस इसी गलांगे, में करी सकदा हां। इस कन्नै अस शुरू करी सकदे आं, में करी सकदी आं। लोड़ दी हर इक चीज च मेरे जीवन च में करी सकदी आं। लोड़ दी हर इक चीज मेरे जीवन च। सच दिक्खेआ जाए तां में सोचदी आं, असेंगी इक बारी कहना चाहिदा ऐ ते टीवी दे दर्शकां दे कन्नै में दरख्वास्त करगी कि ओह् शामिल हो जान, चाहे तुं'दे गी बुरा बी लग्गे, तां बी तुस जोरे कन्नै गलाओ, "में ओह् सब करी सकदी आं।" लोड़ दी हर चीज मेरे जीवन च। इक गल्ल में तुं'दे गी गलांदी आं, तुस कोई बी ओ, जे तुं'दे जीवन च इस विचार गी तुस दृढ़ करदे ओ, तुस रोकी सकदे ओ बहुती बारी होने आह्ली हार गी ते निराशगी गी ते गुजरने आह्ले एहो जेह् हालातां गी, जेह्ड़े मुश्कलां कन्नै ते कठिनाइयां कन्नै भरे दे हो। स्हेई मार्ग कन्नै शुरुआत करन आह्ले काफी लोकां गी तुस जानदे होंग। इतवारें ध्याड़ी खाना खान तो बाद डाइट करना काफी आसान हुंदा ऐ, जायज, एह् चुनौती निं ऐ। एह् गल्ल ऐ मंगलवार दे भोजन दी, जिसलै तुस दोस्तां कन्नै बाह्र ओ ते उन्हां सभनां ने चीज केक दा आर्डर कीता ऐ ते तुस सोचन लगदे ओ, "मिगी एह् नेईं करना ऐ, एह् काफी औखा ऐ।" पर जे तुस अपने मनै च पक्का विचार करदे ओ, तां मेरे स्हाब कन्नै अस हल्ले तक अपनी काबलियत गी नेईं जानदे। में एह् गलाने दी हिम्मत करगी कि लोकी खाल्ली उस 2%, 3 जां 4% क्षमता गी इस्तेमाल करदे हन। मिगी नेईं लगदा कि अस अपनी पूरी ताकत दा इस्तेमाल करियै अपने विचारां गी हराई नेईं सकदे। एह् मेरे लेई बहुता ज्यादा ऐ, एह् मेरे लेई औखा ऐ। में इसी करी नेईं सकदी, बहुता औखा ऐ, बहुता ही ज्यादा औखा ऐ। में एह् गलाने दी हिम्मत करगी कि लोकी खाल्ली 2-3% क्षमता गी इस्तेमाल करदे हन। अस अपनी पूरी क्षमता गी इस्तेमाल नेईं करदे। मेरे लेई बहुत औखा ऐ, इस करियै अस गलांदे आं, "में नेईं करी सकदी, एह् बहुत औखा ऐ, बहुत ही ज्यादा औखा ऐ, में नेईं करी सकदी।" पर जे तुस अपनी सोच गी बदलगे, ईश्वर दी सोच दे कन्नै तुस गलाई सकदे ओ, "में एह् करी सकनी आं, में करी सकनी आं ओह् हर इक चीज अपने जीवन च, कि'यां कि ईश्वर मिगी समर्थ दिंदे हन।" में यहोवा दी उपस्थिति च शक्तिमान ते सामर्थशाली आं, ते ओह् जेह्ड़ा किश करन की मिगी गलांदे हन, में करी सकनी आं। पर खाल्ली करना नेईं ऐ, निश्चय करना ऐ, कन्नै उस निश्चय च दृढ़ रैह्ना ऐ। कठिन हालातां चों गुजरने दे लेई, उसी समझने दे लेई, में इक वास्तविक मिसाल देना चाह्न्नी आं, जिसी तुस जीवन दे कुसै बी क्षेत्र च इस्तेमाल करी सकदे ओ। पिछले हफ्ते मेरी सालगिरह ही ते उस बेल्लै मेरी उम्र खाल्ली 64 ही ते में कदें बी जीवन च गंभीरता कन्नै निं कसरत जां कोई कम्म निं कीता हा। में खाल्ली किश चलने दा अभ्यास कीता, उसदे कन्नै होर थोह्ड़ा बहुत किश कीता हा, जिसदी बजह कन्नै अज्ज में चंगे हालातां च हां, पर पिछले दिसंबर दे म्हीने च मिगी लग्गेआ कि ईश्वर मेरे च गंभीरता कन्नै किश करना चांह्दे हन। ते सच्ची-मुच्ची तुं'दे गी लोड़ ऐ अपने कार्यक्रमां दे बारे च सोचने दी, ताकि जीवन दे तीसरी यात्रा ते अंतिम काल च तुस शक्तिशाली रवो। मेरा मतलब ऐ, हुन ईश्वर ने मिगी समझाया ते कि करने दी लोड़ ऐ। तू लंबे अरसे तक सिक्खी लित्ता, पर हुन तुगी इसी करन दी लोड़ ऐ, तां ही तू जीवन दे यात्रा दे आखरी काल च ताकतवर रैंह्ग। में खाने दी चंगी आदतां शुरू करी दित्तियां, पर भैनां दे कन्नै-कन्नै सारी लोकें गलाओ बंडना। में ब्हान्ने बनांदी आं कि हफ्ते च तिन्न बारी में जिम निं जाना चांह्दी जां नेईं जाई सकदी, निश्चय करने दे बावजूद, कि'यां कि में अपनी यात्रा दे कार्य च बहुती व्यस्त हां। कोई किस तरह करी सकदा ऐ, सच याद निं रैंह्दा, पर एह् अद्भुत ऐ कि कदें-कदें जेह्ड़ा तुसां गी करना ऐ, ईश्वर उसदी याद तुं'दे गी दिलांदा ऐ। तुस उस पासै कदम रखगे तां हैरानी होंग, कारण लाल समुंदर तां विभक्त होया जिसलै उन्हां ने अपना कदम उस च रखेआ। हैलो, बड़ी बारी असां गी कुसै चीज गी कुस तरह कीता जाए, इसी मानसिक रिश्ते कन्नै समझी निं पांदे। पर जे अस दृढ़ होइये कि ईश्वर, तू मिगी इस कन्नै करन दे लेई गलाया ऐ, तां में इसी पक्का फैसला कीता ऐ। ठीक ऐ, जेह्ड़ा में नेईं करी सकदी आं, उन्हां पर ध्यान रखने दी बजाए जेह्ड़ा में करी सकदी आं, उसी करना शुरू करां। ते एही सब तो ज्यादा काबल ऐ। जेह्ड़ा देई सकदे ओ, उसी देओ। जेह्ड़ा करी सकदे ओ, उसी करो। जिन्ना वक्त प्रार्थना च बताई सकदे ओ, बताओ। मिगी लगदा ऐ कि शैतान असां दा ज्यादातर वक्त चुराई लैंदा ऐ, कि'यां कि अस सोचदे आं कि अस चीजां गी पूरी रीति कन्नै नेईं करी पांगे, इस करियै अस किश करदे ही नेईं बराबर। इसी वजह कन्नै मेरे जीवन भर च किन्नियां पुरानियां गल्लां इ'यां ही चल्ले करदियां हन। मेरी कमर दी परेशानी ते किश नेईं, पर मेरे दोए मोढेआं दे विच म्हेशा परेशानी होंदी ऐ। तुस इस कन्नै लापरवाही नेईं करी सकदे, नेईं तां ओह् बेईमानी करदे हन। में बिल्कुल नेईं गलाई सकदी कि मेरी कमर दर्द ने मिगी बड़ा सताया, कि'यां कि में उसदी स्हेई देखभाल नेईं कीती। दिक्खो, जिसलै तुस मेरी उम्र दे होई जांग, तां तुं'दे लेई प्लेटफार्म उप्पर थल्ले उप्पर कुद्दन दी लोड़ नेईं होग। हाई हील्स पाई के चलने दी लोड़ निं जे तुं'दे कोल ताकतवर पिट्ठ ना होए। में एह् सारी अराधना करदी आं ते होर बी मिगी करनी ऐ। ते फिर इक बार दी सवेरे एह् सब खत्म होने उप्पर में जि'यां, तुस एह् निं करी सकदी ओ, जां फिर में फैसला करदी आं कसरत करन दा ते चंगा हुलिया बनान दे, ते भाई चंगा हुलिया मिगी इक दिन च चाहिदा ऐ। में फिर कुछ मूर्खता भरियां चीजां करगी, जि'यां कि आईने च दिक्खी के पक्का करगी कि कुद्दना चाहिदा ऐ। इस करियै बाथरूम दे संगमरमर दे फर्श उप्पर में बारी-बारी कुद्दना शुरू करगी। ते अगले दिन जिसलै चलन च तकलीफ होंग ते मिगी अचरज होंग, कि'यां कि मेरा चलना ही औखा होई गेआ हा। क्या एह् हैरानी आह्ला निं ऐ कि इक अद्ध प्रतिक्रिया गी बी ना अपनाए बिना उसी करना चांह्दे हन? कुसै तरीके कन्नै इसगी लागू करी सकदे ओ, कर्ज मुक्त होने, कसरत करने, मकान दी सफाई, व्यवहारिक रिश्ते सुधारने दे लेई। में मिसाल दे तौर उप्पर उपयोग करना चांह्दी आं, तुं'दे गी प्रमाणिक तौर पर गलाना चांह्दी आं कि मेरी उम्र च मेरी कार्यक्रम सूची दे कम्म-काज मेरे दिलै उप्पर बड़े हावी रैंह्दे हे, इस करियै मिगी गलाना पौंदा हा कि में इस करी सकदी आं, में इसी करी सकदी आं। में जीवन च हर चीज करी सकदी आं। में जीवन च हर इक चीज करी सकदी आं जेह्ड़ी मिगी लोड़िंदी ऐ। इस वचन आह्ले पासै गौर नै दिखदे आं। मेहरबानी करियै जे तुस इसी दिक्खो। आयत 13, जेह्ड़ा मिगी समर्थ दिंदा ऐ, इस च में सब किश करी सकदी आं। में कुसै बी चीज दे लेई त्यार आं ते उसदे सारी चीजां दे लेई, उसदे जरिए जेह्ड़ी मेरे अंदर शक्ति दिंदा ऐ। में मसीह च आत्म संतुष्ट आं। केह् तुं'दे गी एह् चंगा नेईं लगदा? मतलब, में किश अजीब वचनां दे बारे च विचार करे करदी आं। में हर चीज दे लेई त्यार हां। में कुसै बी दी बराबरी करी सकदी आं। मेरे आस्तै कोई बी चीज ज्यादा भारी नेईं ऐ। तुसां चों अज्ज सवेरे किन्ने लोकें कुर्सी पर बोही के इस गल्ला उप्पर ज्यादा विचार करन दी लोड़ मसूस करदे ओ, बशर्ते कि एह् बड़ा औखा ऐ, में इसी नेईं करी सकदी, एह् मेरे लेई बहुत औखा ऐ। नौएं जन्म दे बिच जिसलै ईश्वर दी पवित्र आत्मा दे जरिए भरपूर होई के में गलांदी आं कि कोई बी चीज मेरे लेई ज्यादा भारी नेईं, जेह्ड़ा ईश्वर मिगी करन दे लेई गलांदे हन, मेरे लेई कोई चीज भारी नेईं ऐ। पर जे तुस योग मनोदशा नेईं रखदे ओ, तां शतान तुं'दे गी हराई देंगा। में इसी हुने सुट्टी देना चांह्दी आं। शुरुआत करन दे लेई कदें देर नेईं होंदी। शतानै गी एह् झूठ बी चंगा लगदा ऐ। जि'यां तुस लंबे अरसे तो राह् दिक्खे करदे ओ, हुन तां बहुत ही देरी होई उठी ऐ। तुस गलांगे, "मेरा ब्याह् गैह्री मुसीबत च ऐ," जां तुस जानदे ओ कि इस मकान दी सफाई करन च कोई मतलब नेईं ऐ, सारा किश बहुता भारी ऐ। में जानदे होए जिसलै उसी दिखदी आं, ओह् बहुता भारी होई जंदा ऐ। कर्ज मुक्त होने दे लेई मेरे कोल कोई रस्ता नेईं ऐ, जां कोई रस्ता नेईं ऐ इस रिश्ते गी बचान दे लेई, ते तुस सोचदे ओ कि उसी बचान दे लेई, ते तुस सोचदे ओ कि इसी खत्म करियै दूए दी शुरुआत करां। कन्नै जे तुस इ'यां जींदे ओ, तां तुं'दे कोल दिमाग नेईं ऐ, पैह्ले बी ते बाद च बी। ते पक्के तौर उप्पर तुं'दा शरीर सुडौल बनान दे बारे च विचार ऐ, ते ओह् मनै च हावी होई जंदा ऐ। किस तरह बी करियै पिछले दिसंबर च में एह्दी शुरुआत कीती। इस पूरे कार्यक्रम दे लेई में इक बंदे कोल जंदी ही जेह्ड़ा इस च माहिर हा। इस जिम दी शुरुआत करन दे पिच्छे उसदा सुपना हा कि ओह् ओलंपिक दे ट्रेनर दुनिया भर तो लेई जांग। उसने मिगी इस कार्यक्रम दे लेई प्रोत्साहित कीता, कन्नै मेरे पति ने बी प्रोत्साहन दित्ता, ते फिरी मिगी ईश्वर आह्ले पासों बी विचार हासल होएआ। में सोचेआ कि तिन्ना अग्गें तिकी हुन मन्नना ऐ, ते में ठीक हा, अग्गें जाइयै दिखदी आं, इस करियै में दस्तखत करी दित्ते कन्नै शुरुआत कीती। मेरा कोच बी इक फिल्म दे हीरो आंगर ही लगदा हा। तुसां असां दोवां गी किट्ठे दिक्खी के कल्पना करी सकदे ओ। ते उत्थै जि'यां ही पूरे शरीर दे मसल कन्नै चलदा हा, मन्नो में शर्त लानी आं कि उन्नै 64 साल दी औरत गी सखान दी ठानी लित्ती ही, फिरी बी अस काफी चंगी तरह कन्नै करी सके। फिर बी सचमुच मिगी दूआ कोच लब्भेआ। ओह् कनाडा चली गेआ। 2 हफ्ते पैह्ले ही में दूए कन्नै सिक्खे करे करदी हां। एह् बी पैह्ले जेहा ही हा, फिल्मी हीरो जेहा लगदा हा। ते इस मिगी सखान दी शुरुआत कीती। उसी सर्किट ट्रेनिंग गलांदे हन। मिगी ओह्दे बारे च ज्यादा जानकारी निं ऐ, पर मिगी थोह्ड़ा चंगा लग्गेआ। ओह् पंज तरह दी कसरत ही। उसी लगातार पंज बारी जीना, जिन्ना होई सके छेती करना हा। मिगी 35 मिंट लगदे हे। उन्ना 35 मिंटां दे दौरान में रुकी निं सकदी ही। इ'यां 30 सकिंटां बाद दो घुट्ट पानी पी सकदी ही, पर ओह् उसदे हक च निं हा। में गलाया, "मिगी पानी पीना ही ऐ।" ते म्हातर दी गल्ल एह् ऐ कि 35 मिंट च में 75 बारी इक-इक पैर उप्पर खलोती रेही, 100 बारी बैंच प्रैस दी कसरत कीती, 75 बारी डंबल चुक्के। कोई जानदा ऐ कि ओह् केह् होंदा ऐ? ते उन्हां कहना ऐ, "आहो, ठीक ऐ, ओह् डंबल्स न।" ते ओह् दो प्रकार दी कसरत मिगी 75-75 बारी करनी पेई। में बिल्कुल सुक्की गेई, इन्नी कि तुं'दे गी दस्सी निं सकदी। मेरी कुड़ी ने पैसे पैह्ले कीता हा मेरे तो, ओह् मिगी दस्से करदी ही ते में फिरी सोचेआ कि में इसी निं करी सकदी आं। ते जिसलै में उसी दिक्खेआ तां में बोली दित्ता, "पता ऐ क्या? में निं समझदी कि तुस मिगी स्हेई सखाई पांगे, कि'यां कि में नेईं, मेरा मतलब, तुस समझदे होंग कि 4 म्हीने पैह्ले ही में शुरुआत कीती ही, तां में बहुत ही डरदी ही। मतलब, तुस मिगी वाकई निं लगदा कि में करी पांग।" मेरे पासै दिक्खी के उ'न्नै गलाया, "तुं'दी भावना इसदे विच निं आनना। एह् आदमी, जिसी में जानदी बी नेईं, इसी ओह् सब शिक्षा पता ऐ, जेह्ड़ी में नट्ठी-नट्ठी के दुनिया भर च सखांदी आं। ओह् गलांदा ऐ, तुसें गी भावना इस च मत आनो, तुस करी सकदी ओ जिस च तुस मन लाओ।" उ'न्नै गलाया, "इत्थै असां दा उद्देश्य ब्हान्ने बाना नेईं, नतीजे दिक्खना ऐ।" इस करियै फिर में सोचेआ, ठीक ऐ, एह्दे प्रति में स्हेई मनोदशा रखगी। में इसी करी सकदी आं, में इसी करी सकदी आं, में इसी करी सकदी आं, क्योंकि में इसी करी सकदी आं। कन्नै में अग्गें बधदी गेई। में चौथी कसरत दे विच ही ते लड़खड़ान लगी। में गलाया, "मिगी पसीना छुट्टे दा ऐ।" फिर बी इक दे बाद इक कसरत करे करदी हां। में उसी गलाया, "सुनो, मिगी हुन चक्कर औंदा पेआ ऐ, मिगी जोरे कन्नै चक्कर औंदा पेआ ऐ हुन। मिगी चक्कर औंदा पेआ ऐ मिगी।" उ'न्नै गलाया, "किज नेईं ऐ, खाल्ली चार बारी करना ऐ। तुस चंगा करे करदे ओ, तुस करी सकदे ओ। असां तुसें गी पंजमीं बार निं करने गी गलांगे, ठीक ऐ?" जि'यां ही उ'न्नै इसी तरह गलाया, मेरे अंदर किश उभरी आया ते में चौथी बारी करन दे बाद इन्नी साह् फुल्ली गेई कि में बोली निं सकदी ही। में गलाया, एह् आखरी ऐ। उ'नें गलाया, "चंगी कुड़ी ऐ।" में पंजमीं बारी कीता ऐ, ते मिगी गर्व मसूस होएआ। में गलानी आं, बहुते सारे लोकी अपने बारे च बुरा मसूस करदे हन, ते उसदी वजह होंदी ऐ कि'यां कि उ'नें गी बुरा लगदा ऐ, ते ओह् ऐ कि ओह् जिसदी ओह् शुरुआत करदे हन, उसी खत्म निं करदे, उसी विचकार छड्डी दिंदे हन, कन्नै शैतानै गी दोश दिंदे हन, बल्कि एह् खुद इक गंदी सोच होंदी ऐ। चलो, हुन चलिए अग्गें। मेरे जीवन च जो होंदा रेहा ऐ, उसदा उदाहरण में तुं'दे सामने पेश करदी आं। में तुसां सारें गी हफ्ते च तिन्न बारी जिस च नेईं लेई जंगी, तुस जानदे ओ कि तुस सब उसी नेईं करी पांग। मेरा मतलब, तुं'दे गी ओह्दे बारे च केह् करना ऐ, इसदा फैसला करना पौंग। जे में तुं'दे गी इक विचार दिंदी पेई आं, ते चाहे किश बी होई जाए, मिगी घरै दी सफाई करनी ऐ, मतलब होंदा एह् ऐ कि तुस रोजाना दिखदे ओ ते सोचदे ओ, "कल, कल, कल।" में हर इक कम्मै दे लेई त्यार आं, चाहे केहो जेहा बी होए, जेह्ड़ा मेरे च समर्थ उड़ेली दिंदा ऐ, उसदे जरिए मेरा निश्चय ऐ। एह्दा मतलब एह् ऐ कि इस पक्ष च तुस दृढ़ता कन्नै खलोते र'वो। रोमियो 8:37, मिगी लगदा ऐ कि तुं'दे च इक नोई चेतावनी जागृत होई ऐ कि इस बेल्ले में ओह् बी तेज करना चांह्दी आं। आभारी आं। दिक्खो, रोमियो 8:37 किन्ना अद्भुत ऐ। पर एह् सब इन्ना गल्लां च अस उसदे जरिए जिन्ने असां गी प्रेम कीता ऐ, जयवंत तो बी बधी के ऐ। इस दुनिया च जयवंत तो बी बधी के क्या मतलब कोई होई सकदा ऐ? मतलब जयवंत ते समझी सकदे हन, पर जयवंत तो बधी के होन दा मतलब केह् ऐ? बहुते साल में सोचदी ही ते मिगी लगदा हा कि ईश्वर ने मिगी दस्सेआ कि में नेईं समझदी कि इसदा कोई स्पष्टीकरण नेईं देई सकदा। पर जयवंत तो बधी के दा मतलब ऐ कि तुसां च इन्ना आत्मविश्वास होना चाहिदा ऐ कि जीवन च चाहे कोई बी परेशानी होए, मसीह दे जरिए तुस उस कन्नै निपटी सकदे ओ। कारण तुस जानदे ओ कि ओह् परेशानी उभरने तो पैह्ले तुस जयवंत ओ, इस करी के कुसै गी बी डरने दी लोड़ नेईं ऐ। अजनबी तो भयभीत होन दी लोड़ नेईं ऐ, व्याकुल होई के हालातां दे बारे च सोचने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां के पैह्ले तो ही तुं'दे अंदर ओह् आधारशिला स्थापित ऐ। तुस जानदे ओ, चाहे कुछ बी कि'यां ना होई जाए, मसीह च में सब कुछ दे लेई त्यार आं, जेह्ड़ा मेरे च समर्थ उड़ेलदा ऐ। उस च में कुसै बी गल्ल दे लेई त्यार आं। मेरा गलाना ऐ कि दिन भर इस समर्थ दे बारे च मुड़ी-मुड़ी के सोचगे। सवेरे उट्ठने दे पैह्ले बिस्तर उप्पर लेटी-लेटी के मन च दोहरांदे रैह्ना, "अज्ज जेह्ड़ा किश बी करने दी लोड़ ऐ, में करगी। पता नेईं मेरे सामने दिन भर च केह्-केह् आने आह्ला ऐ, पर किश बी होए, में उसदे लेई त्यार आं।" मिगी उसदा जवाब पता करन दी बी लोड़ नेईं ऐ, कि'यां के मेरे कोल जेह्ड़ा ऐ, सब किश पता ऐ, जेह्ड़ा मिगी पता होन दी लोड़ ऐ। दिखदे आं हुन न्यायियो 6 च। में नेईं चांह्दी कि इस च तुं'दे गी उत्तेजना मिली कि नेईं, पर में होई गेई आं उत्तेजित। में इक क्हानी दसदी आं, में बहुती बारी इसी दस्सेआ ऐ, पर मिगी हाल्ले बी ओह् रोचक लगदी ऐ। संदर्भ ऐ, कम्म शुरू करन तो बाद 2 म्हीने होए। अस बोटा च बैठे हे ते पानी च चक्कर लगांदे पे हे। में पिच्छे आह्ले पासै पैर लंबा कीता ते गठन मसूस होएआ। तुरंत मन च ख्याल आया कि एह् केह् ऐ? में सच्च दस्सै करदी आं। तुरंत में दूआ पैर दिक्खेआ, उत्थै बी मिगी मसूस होएआ। में सोचेआ, "एह् केह् ऐ?" पर फिर मिगी लग्गेआ कि एह् मांसपेशी ऐ। ओहो, मांसपेशी ऐ। में उत्साहित होई गेई। में होर पंजां लोकां गी दस्सेआ कि एह् मेरी मसल्स हैन ते जिसलै हत्थ दा ओह् हिस्सा हवा च लगदा हा ते चंगा लगदा हा। तुस लोकी जानदे ओ कि बगैर दुनिया भर दे लोकां गी दस्से बिना में किश निं करी सकदी। केह् तुस जानदे ओ कि तुसां विच होने आह्ले मसीह दे जरिए तुस सब किश करी सकदे ओ जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन कि तुस करो? पर एह् सब करन दे लेई तुं'दे गी करी सकदी हां, बल्कि सोच होनी चाहिदी ऐ जेह्ड़ा अस सोचदे हां, ओहो जे अस बनदे हां। अस अज्ज तुं'दे गी मनै दे बारे च तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।